सिंध नारेजा वेलफेयर ऑर्गेनाइजेशन जे 18वीं सालगिरह हाजी मुहम्मद दीन नारेजो डिविजनल स्नूकर कोऑर्डिनेटर सखर ऐं जान मोहम्मद नारेजो मरकज़ी फिनांस सेक्रेटरी सुनो जे क़यादत में जनाह कॉलोनी खैरपुर में वॾे जोश ऐं जज़्बे सां अमल आई वई। उन मौक़े ते नारेजा बिरादरी जे केतिरनि ई मोअज़िज़ महिमाननि, कम्यूनिटी जे अॻुवाननि ऐं मेंबरनि वॾी तादाद में शिरकत कई। सालगिरह जे प्रोग्राम जी शुरूआत तिलावत कलाम पाक सां कई वई। तिलावत जी सआदत हाजी अब्दुल ग़नी नारेजो हासिल कई, जॾहिं त उस्ताद मोहम्मद बख्श नारेजो पारां शानदार नमूने इस्तक़बाली ख़िताब कयो वियो, जॾहिं त उन खां अलावा सालगिरह जे मुंतज़मीन में हाजी मुहम्मद दीन नारेजो, एडवोकेट मुख्तियार हुसैन नारेजो, इंजीनियर मुनव्वर हुसैन नारेजो ऐं उस्ताद सलीम अहमद नारेजो पारां गुज़िरियल वक़्त जी कारकर्दगी रिपोर्ट पेश कई वई, जॾहिं त ईंदड़ वक़्त में सुनो जे कामयाब सफ़र लाइ तजवीज़ूं ॾींदे तक़रीरूं कयूं वयूं, जंहिंमें तंज़ीम जे शानदार सफ़र ऐं कामयाबियुनि ते रोशनी विधी वई ऐं सुनो जी क़यादत खे ख़िराज तहसीन पेश कयो वियो। उन मौक़े ते प्रोग्राम में शिरकत कंदड़नि खे चयो वियो त हू पंहिंजे ॿारनि खे मयारी तालीम ॾियारण सां गॾु इलाइक़ाई अमन अमान, इतिहाद ऐं ज़रई तरक़ीअ जी अहमियत बाबति पिणु आगाही ॾिनी वई, जंहिंखे कम्यूनिटी जे समाजी फलाही ऐं इक़्तिसादी तरक़ीअ लाइ ज़रूरी करार ॾिनो वियो। जॾहिं त उन मौक़े ते मुक़ररीन हथियारबंदनि कल्चरल खे रद्द कंदे निंदियो वियो, जॾहिं त भाईचारो ऐं अमन माहौल खे क़ाइमु रखण ऐं भेटाई ऐं पठाणी औलाद तोड़े नियाणियुनि खे पुटाणी औलाद ऐं तोड़े नियाणियुनि खे मयारी तालीम ॾियारण ऐं पंहिंजी बिरादरीअ सां गॾोगॾु ॿियनि बिरादरियुनि सां बि पुरअमन ऐं गॾियल दोस्ताना तालुकात ऐं भाईचारे वारा तालुकात क़ाइमु रखण ते ज़ोर ॾिनो वियो, जॾहिं त ज़रई पैदावार खे फ़रोग़ ॾियण लाइ जदीद ऐं इज्तिमाही कोशिशुनि जी ज़रूरत ते पिणु ॾिनो वियो। हुननि चयो त नारेजा कम्यूनिटी खे बाख़तर बणाइण लाइ तंज़ीम जे अज़म खे उजागर कंदे वधि खां वधि मुतहरिक नौजवान ऐं वॾड़नि ऐं बुज़ुर्गनि खे तंज़ीम जो हिसो बणाइण ते पिणु ज़ोर ॾींदे चयो त सिंध जी तरक़ी लाइ हर हिक खे पंहिंजे पंहिंजे हिसे जो किरदारु अदा करण जी दावत ॾिनी, जॾहिं त सिंध नारेजा वेलफेयर ऑर्गेनाइजेशन जे 18वीं सालगिरह जे जशन मल्हाईंदे केक काटियो वियो ऐं गुलनि जी वर्खा कई वई, जॾहिं त सुनो क़यादत जी कामयाबियुनि ते सुनो क़यादत खे मुबारक पेश कई वयूं ऐं जॾहिं त अॻुवाननि सुनो जे बुनियादी क़दरनि लाइ नए अज़म खे वरजाईंदे चयो त कम्यूनिटी जी भलाई ऐं तरक़ीअ लाइ तंज़ीम खे गैर मुतहरिक वक़फ़े सबबि नाकारा असर पिया हुआ, जंहिंखे ख़तमु करण लाइ सिंध नारेजा वेलफेयर ऑर्गेनाइजेशन खे मुतहर करण सां हाणे उहो संग बुनियाद नए साल में बेलोस ख़िदमत जे जज़्बे ऐं बहितर तरक़ीअ जे शुरूआत सां भरण जो पिणु वचन वरिजायो वियो। जॾहिं त प्रोग्राम जे आख़िर में फैज़ मोहम्मद बुंडो में ट्रैक्टर हेठां अची फोत थींदड़ नौजवान हसन रज़ा नारेजो वलद हाजी निज़ामुद्दीन नारेजो जी मग़फ़िरत ऐं ईसाले सवाब लाइ ख़ुसूसी दुआ घुरी वई, जॾहिं त उन मौक़े ते रियादत नारेजो, एडवोकेट अली अकबर नारेजो, एडवोकेट मसूद अहमद नारेजो, मोहम्मद याकूब नारेजो, मोहम्मद अनवर नारेजो, ज़ुल्फ़कार अली नारेजो, तस्लीम अहमद नारेजो, मंठार अली नारेजो, राजा खान नारेजो, अख्तर अली नारेजो, ग़ुलाम हैदर नारेजो, नूर अहमद नारेजो, साइथ अली नारेजो, नेमतुल्लाह नारेजो, ग़ुलाम अब्बास नारेजो, नेमत साइथ अली नारेजो ऐं ॿिया केतिरा ई बिरादरी जा मोअज़िज़ महिमान मौजूदु हुआ।